मछली मारे आइल बनी। प्रणाम प्यारे भाई लो बहन लो, वीडियो के देख के लाइक कर देम लो, शेयर कर देम लो, ठीक बा। आइल बानी कने नहीं बस घूमत घूमत चावरा में आइल बानी सन। दिल गाय देखे खातिर घोपड़ास देखे खातिर घोपड़ास बहुत आइल बड़ा सन बिहार में घोपड़ास। एगो अनाज पानी न पता रहे दे माधर आइल बानी सन चावरा घूमे मछरी मारे खातिर। मछरी ना लाड़ो मारे राखो पीस के मसाला हो उजाला गरैया में गरैया मछरी तो कैसे धरला है तिया धरला छौक छौक के यारो भागत ये होने आगा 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 ओ दे घोपड़ा सो दे देख केलो रे बराबा कोची तहरा अखिया के काजरा ये जाने झगड़ा करा देले बा। अरे पाला लागत है तहरा अखिया के काजरा ये जाने झगड़ा करा देले बा। सच का हो ना हो आई जगह बगर चराइल बनी सन बगर चराते रुका हो ए सखी बकर चराव तारू सख धराई बुई डलवा से हो जाई कहो तो नीचे उड़ के चलना तो गिरबे तो वीडियो बनते रह जाई। आई बन सन महुआ में पानी देखे खातिर कि कितना पानी बाटे। महुआ एगो हमर मौसी भी तो मछरी के फेर में ला देखा लो कितना ध्यान से देखती है कि बाड़ी से की ना अखिया के काजरा ये जाने झगड़ा करा देले बा। तो ये अखिया पे गाना उतर जाता पोती फिर भी लेखनी मुंह को दिलाई था कहां पानी का बारे में तनी कौन महुआ रे महुआ हो देबा बड़का चावरा ई त छोटका चावरा है ढोक तोर गोरदोनिया दाव में बोलत रही तक तेने कहां चलबे रे ने देखला लो कहां आइल बानी सा ठीक बा। आइल बड़ू बकरी चरावे की चावरा में घूमे तोहर जवानी महंगाई खानी पड़ी जवानी में पानी फेरता रू जवानी पर ए छौड़ो छौड़ो बकुला ये कर ना ये देखिए सब बकुला है नहीं कर जाऊर गइल करके बाय वीडियो के लाइक कर देम लो ठीक बा कमेंट करके बताएं मुझे वीडियो कैसा लागल। आइल बन सन नहीं चावरा देखे खाना भी नहीं मन तोरा का पता बोला था गेम को ये रुपए को ये नहीं के जानत असो गेहूं के सीजन फैलिया जाई इतना ना से पानी भइल बा कि गेहूं से बोई होई ना धान में भइल ना गेहूं में भइल। अरे भाई तो सारा सर बिसलता है वीडियो लाइक करे लो शेयर कर लेना तो घूस के मोबाइल में ताना कड़ान करे कि सीधा हो जाए बालो बहन छे दो लोग ठीक बा।
बनू कहाँ जाई रे मारतिया माई रे रे भोसड़ी मन करे लगाली फसरी रे भोसड़ी मन करे लगाली फसरी ओए कह लगाली फुसरी कहाँ चले जा रहा है आ गइल बानी सन ने सरफी के घर तक ले जन जड़ी बूटी के दवा देलन हाथ तक ठीक बा खाली घूमते घूमते वीडियो के लाइक कर देम लो शेयर कर देम लो ठीक बा कमेंट करके बताएम लो कैसन लागल बा नमस्ते प्रणाम भाई और बहन लोग वीडियो को शेयर कर देम लो कमेंट करके बताएम लो वीडियो कैसन लागल ठीक बा बाय बाय।